या लागती है ना, इसका बेरा ना के आग लाग रही सै, सारी लंबेड़ खराब हो जाए है, हैं? दिमाग खराब हो रहा है, देसी दारू का स्प्रे करना पड़ेगा, दो पैग भटकाने पड़ेंगे, हैं? इका भी काम चल जाएगा मेरा भी। तू तैयार ना होया के? मैं कड़े तैयार हो लूं? इनमें बड़्या रही है। चाल घरां चालांगे। घरां? हाँ। घरां के करेगी? के करया करे घरां, न्यू बता। उड़े तेरी माँ बैठी सै, जो तू उड़े जाएगी, हैं? फिर न्यू बता, माँ ना बैठी तो के हो गया, के कती जाना छोड़ दूं? सब टोके जा हैं, कद जावेगी, कद जावेगी। कद जाएगी? वा तेरी भाभी तने बुलावे सै, जो तू उड़े जाके बैठे है, वाह, हैं? वाह, बुलावे ले ना। तीसरे दिन केले ठाकर उड़े चली जा सै, वा चलती है तने 150 रुपये दे दे। को बुलावे ना जब जाना चाहिए, न्यू ना जाना चाहिए, जब कदर होया करे। साल, ठीक है। साल हो गया इब तक गई ने, न्यू बता दे। अगली ने तो बुलाई नहीं तू। हाँ, न्यू तो मने बेरा सै, वा तो चाहे 10 साल हो जा, जब भी ना बुलावे, के मैं जाऊँ कोन्या। न्यू बता। के मैं ना धरया, ठीक सै, अपने आड़े घर भला है। देख, हांडे हांडे काम नहीं चाल्या करता। देख, न्यू नहीं कह्या करते। तन्ने जो चाहिए ना, मैं ल्या दूंगा। वा बात नहीं, मन्ने कुछ ना चाहिए, वा के देवे सै मन्ने, न्यू बता दे, और मन्ने के चाहिए पर देवे ये वो 150 रुपये का दे दे, फिर तू ठा के फिर मुंह बना कर फिर याड़ा आन बैठे है। फिर कोई बात ना। 10 रुपये पकड़ाओगी, न्यू ना केले के भी 80-100 रुपये दर्जन केले हो रहे हैं, ठीक है। फिर तू न्यू बता, उड़े केले लेने जा केले के बिना देती तने? के केले बेचण जावां सां उड़े, फालतू रुपये लेके आवांगे। सुन, पड़ोसी भी के कहंगे, अपनी भाभी ने ना संभालती, घरां ना जाती, सौ बात जोड़ेगी दुनिया। ठीक सै ना, घरां ते लेके चालनी पड़ूंगी। तू जा, तू, मैं ना जानता, ठीक है, तू हो या। आ सुन, इबके ना अच्छा लेके आऊंगी, या बात रहेगी। तू चाल इबके ना, इबके ना, मैं आपे मैं नहीं जानता, मैं कहा तू जा। मैं लेकर चालनी पड़ूंगी, मैं अकेली क्यों कर जाऊंगी? 2-4 घंटे में उल्टे आ लेंगे, न्यू बता, चाल, तैयार हो ले। गेला मन्ने और घसीटेगी, ठीक है। फिर न्यू बता, डटती ना, डांटती ना, मैं गेला घसीटन की कौन सी बात होगी? चाल। इसी ढाला करे है, पहले मैं तेरे दीदा तो मन्ने इतना बड़ा डर लाग गया, कह रहे ना पड़े रहेगा सारे दिन, रह जागा। लत्ते धर दे मेरे बाथरूम में। ठीक सै। इन्हें तो छोड़ दे फिर। अरे माँ सुना, देख लेंदे का दिखिया, पा जा दे मैं। कुछ ना पावे, कल मैंने सारी तोड़ ली। एक भी ना पावे। फिर कड़े तो पाओगी। और तू 1 घंटा लाओगा, तावली तैयार हो जा, उल्टा भी आना सै। हारी खून मरा। आए, सूट तो इसे बढ़िया बढ़िया आ रहे थे, पतीसा वाले चाले हो रहे हैं, उनका जी सा आ गया। आए। ताई राम राम। बेटी राम राम। बखत शॉपिंग कर ल्याई आज तक के मैं? हाँ, कर ल्याई ताई, देखे बढ़िया बढ़िया सूट ल्याई हूँ, जो आजकल के चाले हो रहे ना, इस टाइम पहरे हैं। ए बेबे, दिखत महंगे महंगे सैं। फिर सस्ते, पर सस्ते तो ताई मैं पहरे ही ना करूँ, फिर दुनिया आ जाती, ठा ले जाती। वा शुक्रवार ना जाया करे, अर तो मैं तड़के जाके नर ले आई अपने बढ़िया बढ़िया। कई ये ले आई कट्ठे बेटी? हाँ, ये पाँच छह सैं, अर दोया की और कई आई। मैं कहा ना, उसे डिजाइन के लिए जिसे चाल रहे हैं आजकल। ए बेटी, वा तो बात बढ़िया सै तेरी। अब पर एक आधी बार मीनाक्षी के भी लिया करे। देख, जब आवे सै ना, जब मैं उस तकरीबन सुत्ते बैठ जा सै मेरा जान का। अर बेबे, मैं तो छोरी ने फेटे बिना जान भी नहीं दे, मन्ने तो कह राखी सै, दे बेटी, तेरी माँ के गए पाछे तन्ने मैं माँ दिखूं ना। बड्डी ताई माँ बराबर हो सै बेटी, फेट के जाया कर तो बेटी आया कर, और मैं भी फिर जब तकरीबन आ जाऊँ। ताई। पर छोरी थोड़ी सी कमनू कमनू सी रवा है। उसका सुभाव इसा है, ना तो आवे ना, जब वा कती दुकान पे बैठ के अपनी पसंद के पड़वा के ले जाया करो, कोई सी बात ना है। चाहे कि मैं ले जाऊं, मैं तो कहना नाटे ना करूं। वा बात तेरी ठीक सै बेटी, मैं न्यू नी कहती नाटे सै के ना नाटे सै। पर इसे महंगे महंगे मन्ने कदे नी पड़ांती देखी सै तू उसके। ए ताई, तन्ने के बेरा के सारी हाण तू उसके देखे सै। वा तो इसे ले जा सै, जिसे मैं पहरूं ना, उसका तो 2000 बत्ती लवा जा है मेरे। के तू बात मारे सै? चलो बेटी, बढ़िया सै, मैं तो न्यू मानू के कदई माथा धर दिए। इसमें तो के, इतने तो पुराने हो लेंगे, आओगी जब अपने ले जाएगी पसंद के, इतने फिर शुक्र आ जाएगा, फिर ले आओगी। बात भी ठीक सै बेटी। हाँ, घणी चिंता ना करया कर ना। चिंता के सै बेटी, न्यू कहा करा, अपना पहरा ओढ़ा किसे ने नहीं दिखता, और लेवे देवे ना दूसरे गाम ताई बड़ाई हो सै, इसी भली भाभी आ रही सै, मन मानने दे सै ननद। ए तो तेरी बड़ाई सै बेटी, मैं न्यू ना कहती। ए और क्या ना सुने, के बुझेगी बाई ना। काली माँ ना तुम जब डबल बेड की चादर ले रही थी, न्यू बोली, "भाभी, मेरा तो या पसंद आ गई।" ये तेरे पसंद आ गई तो ले जा, बता के ढील सै? ना, वा बात तो सही है बेटी, के थारा क्यां का तोड़ा सै? एक नणद सै तेरे ले दे कै नै, हाँ। के पांच सात हांडै हैं। और छोरियां का दिया तो भगवान के बेरा कौणसी कूण में दे दे। ना, बहुत बढ़िया बात, बढ़िया। तू न्यू कहवै थी, मेरा ही मन मान रहा था, एक आधा धर दे, चल ले फिर वा जब ले दिए। और के ताई, घणी चिंता ना करे। बता, या ताई तो बड़ी के चाले कर रही सै। न्यू कह सै, मैं तो मन मान्या दूं सूं, अर जी करे जो कुछ ले जा सै, अर या चादर दे दे। पर वा बात सै बेबे, डूमा के घर बड़ाइयां में जावै। या तो है ना, ऊपर आणे नहीं दे बात नै, ते कितनी ए कह दे, माणस के तरियां समझाई थी, पर हूँ, अपनी बात ऊपर राखी। आजा। भाभी। भाभी। क्यों कालजा पाड़ रही है, कोन्या बोले? ठीक है। आ गया। हाँ। भाभी। मीनाक्षी आ गई। हाँ, भाभी आ गई। राम राम जी। हाँ, ठीक सै। ठीक हो? ठीक। ले भाभी, पैंट बुशर्ट सै, केले और सेब सै, धर ले। अच्छा। हाँ। के जरूरत थी इनकी? टाल कर देती। भाभी, टाल न्यू ना होया करती, जाया करे ना किमे खाण पीण का लेके आया करे। ठीक सै, मैं खाट घाल लूं। कौन कसूर थोड़े ना काढूंगी, मैं खाली हाथ आ जाऊंगी। ना, खैर, बात तो ठीक सै। हाँ। और तेरा कुणबा ठीक सै? हाँ, कुणबा ठीक सै भाभी, और तू बता। आए बता, या और आ गई से दिन ने। हैं? पहले मैं ना खर्चा भतेरा करके आ रही हूँ। बैठ जा। भाभी, मेरा भाई ना आया के? ना, उसनै इब छुट्टी ना मिली। कद मिलेगी? इब तो 15-20 दिन लागेंगे। मन्नै भी परसूं परले दिन धोरै फोन करया था, ठाया ही कोन्या। हाँ, बिजी इतना चल रहा है वो। हाँ, मका एक बार ठा तो ले भाई, कई दिन हो गए थे बात करे। और फिर मका घणे दिन हो गए, घर आ जाए। ले भाभी धोरै भी जा आऊं। मका भाभी तो वा ए बात सै, फोन करती ना, तू ए चल। फिर के करूं, तेरा ए आ जा सै, इतने मैं सोचूं, इतने तेरा आ जा सै, और फिर भाई का के करेगी तू भाभी? बता, वो तो के के बाव सै, मैं पाण लाग रही इतने। भाभी, मैं तो बाट देख के फोन करूं सूं। मैं तो हफ्ता भी बाट देख लूं, 10 दिन भी बाट देख लूं, कदे कदे ते महीना सारा भी हो जा सै। के करूं, फिर करना पड़े भाभी। फिर मीनाक्षी, तन्नै जो बेरा, एकली हूँ मैं, मेरा के किमे सासू सै, अक ले भाई वा कर दे, घर में कितना काम हो जा। भाभी, घरां तो रोज कर लेती होगी फोन अपनी माँ धोरै तो। ले खैर वा तो बुड्ढी लुगाई सै, हफ्ते 10 दिन में करूँ, रोज उड़ै भी ना करती मैं। भाभी, ठीक सै, उड़ै तो ले कर ले है, मेरे एक आधी बार कर भी लिया कर, हैं? तेरा नणदोइया भी न्यू सोचै, उड़ै तो फोन आवै सै। इब मैं न्यू बोली, चाल, न्यू बोला के तेरी भाभी बुलावै सै। अच्छा, इतना बोला वो? फिर बात सही कही। बात ना, बुलाण लाग रही। और फिर बिना बुलाए तो आण लाग रही, बुलाया तो दूसरे नै करे, अपने तो आप आ जाया करे। के करूँ, शर्माती आऊँ सूं भाभी। चल ठीक सै, मैं चाय पाणी बना ल्याऊँ। ना तो वे बिना बुलाए के आया करें। मैं दुनिया में न्यू कहेंगे, दुनिया वाले देख, या भाभी बुलाती कोनी, तेरी ये बेइज्जती सै ना होंगी। अरे भाषण देण आई थी, राजी खुशी का बेरा लेण आई थी। ना, बुलाण लाग रही है। ए भाभी, मेरी तो चाहे टाल कर, उननै मैं अपने नणदोइये नै तो चाय पाणी किमे दे दे। ठीक सै? दे दूंगी। कितनी आण होगी उन्हां आए। ई तेरे तै बात करूं थी, चार हाथ का तो कौन है मेरा? तू मन्नै तो मेरी तो सुन लिए, फिर उन्हें दे दे। ठीक सै, तो मैं मेरी तो चाहे टाल कर दी। हाँ, चल बनवा दे ना, मैं अकेले दुखी होंगी। हाँ, मैं बनवाऊंगी, चल। तन्नै के भाभी किमे बनाणा आवै सै? मेरी भाभी नै तो चाय भी ना बनाणी आती होगी। और इसी सेवा पाणी करूंगी तो याद रख। ए भाभी, मेरे आए पाछे सब किमे भूल जा सै तू, आवै तो तन्नै सब किमे सै। ताई, बेरा ना ताई घरां भी सै के ना सै। ताई। ए, आ जा बेटी, मीनाक्षी। ए ताई, राम राम। ए राम राम बेटी, राम राम। ए, घणे दिन में आई बेटी। ए ताई, बस आगी। के रै, कई डांगर ले ली सै? ए ताई, डांगर तै के, बस एक दो तो हैं। ए बेटी, वो चमासे में ना टपका पका आ गया, सारी खाट बाहर काढ़ी, सारी ये जाले जुले में खल्या कर दी थोड़ी सफाई। इब तो चमासे चले गए। ए ताई, तन्नै देखे तो मेरे नै अपनी माँ की याद आ जा सै। ये मेरी माँ यार, तेरी माँ बराबर सूं, चाल उड़ै बैठांगे, मैं तो उड़ै बैठी थी। ए ताई, ले मैं ले लूंगी कुर्सी, तो आ जा। ए बेटी। काम कुम कर लिया ताई? काम कुम तो बेटी न्यू चाले जा सै। मूड बना जब उसका काम कर लूं। वा एक पड़ोस की और आ रही थी। अच्छा। उधर बैठी थी आड़े, इबे लागी थी, मखा ल्या घाम सा लिकड़्या था थोड़ा सा। हाँ ताई। घाम ला दी बेटी, टपका गया भीतर, बेरा ना पाट्या। अच्छा। और बेटी, तेरे सासरिया ठीक सै? ए ताई, सब बढ़िया सै। फिर तेरी भाभी नै बुलाई तू? उई आगी। ए ताई, ना बुलाई तो कोना, वा के बुलाया करे, मैं तो आपे आगी। हाँ, जिकरा चलावे, तड़के मन्ने फेटी थी। अर तै कोई सूट ल्याई थी। अब वा तो ल्याया करे ताई, कोई सूट ल्याया करे। महंगे महंगे ले रही बेटी। मखा, मेरे मन में आई, जब आई तू याद आई, मखा वो ताई कदे ना देती इसे। मखा देखा कहे तो मान्या जावे। ए मखा एक आधा मीनाक्षी का धर दिया ही माता। ना, ना, मत सारी मन के दिया करूँ यार, वार बे एक बात माता 20 काढ़ी, बस मत चुपचाप अपने घर आगी। मखा के मेरे कहे तो ऊपरा तो ये तो फायदा से, अने मन की करेगी या। वाह बात से बेटी, अपनी ये बहू ना मानती, बाहर का कुण मानना से? ना ए ताई ठीक से। फिर ताई वा बता, कई दिन हो जा, पड़ोसी भी न्यू टोकण लाग जा से, अक भाभी बुलाती कोन्या, तू जाती कोन्या। अर तो ताई फिर हाँ, बेटी, मकान सब ना अपनी इज्जत चाहिए से। फिर न्यू कहूँ सूं, डटेगी के आज का जागी? ए ताई, डटण डुटणा ता के से ना, ता या कदे डटण की कहवे। अच्छा। ठीक है। अर फिर वा बता बटेऊ गेल आ रही सूं। अर तो उसे गेल जाएंगे 2-4 घंटे डट के, अर फिर हम चले जावांगे। ठीक से बेटी, आऊंगी। हाँ ताई, आई और बटेऊ ते फेटिए। फेटूंगी बटेऊ ते फेटूंगी रे, उन्हें भी देखूंगा जिसी पॉलिसी तारी थी मेरे आगे। के दे लेगी। अरे सारी आन देखूं सूं बेटी, वाह वाह, शर्मानती है ना कहती मत। ए ताई ठीक से, वा जिसा देवे से, अरे देण लेण दे। तू भी बढ़िया से, अपने ठीक से, न्यू ना दिखा, गाम के रूख देखे घणे दिन हो गए। और? द्यो और चाहे ना द्यो, अपने जी कर जब बैंड जा। सही बात। अरे ताई वाए बात से पे न्यू सोची तेरे ते भी फेट जाऊं। अरे किसे भी से सह पे भाभी है। 16 आने की बात से बेटी। अर न्यू कहा करे बेटी, अपने राजी राजी रहे त छोरी त सात पीढ़ी ताई दिया लिया जा से। के इब देना जरूरी से, के बे भाई दे दे, के बे भाभी दे दे। हाँ, सही बात है, सही ताई। अर बेटी आए जाए बिना नहीं बाजा करती, अर न्यू कहा करे पीहर त भाई भावजा का लाड़चा माँ बाप के। सही बात से लाड़चा तो बेटी खत्म हो ही ताई। वाए बात कहा करे ना, इतने माँ बाप दिखे जाए, इतने पीहर हुआ से। है ना? पाछे तो सोच के आणा पड़े है। सोच के आणा पड़े से बेटी। 6 महीने में भी न्यू हो जा, कदे न्यू कह दे तो तू आई ए थी। 16 आने की बात है बेटी। 6 साल महीने में भी न्यू लिकड़्या ना जाता, ना साल बेटी, मन तब तेरी बेबे पूजा तो कह रखी से। देखे माँ मरे पाछे ना बुलावत आइए ना बेटी, न्यू बिना बुलाए तीसरे दिन मत आइए, भूंडी लागेगी बेटी। अर देना लेना वाला होगा तो घणे दिन में आओगी जब भी दे देगा, अर तीसरे दिन आओगी जब भी ना देगा। सही बात से ताई। मन ये मेरी माँ थी आड़े बैठी पार्टी, बेटी कोड बर आओगी, कोड बर आओगी, जाएगी ना ताई, फिर मने तो तू ए माँ लागे से। ये बेटी। माँ ताई धोरे चाल। चा पानी बनाऊं सूं। ए ताई ना रहण दे ना, ना, ना। ए ताई। बना लेंगे दो घूंट। ता ना यो वो भाभी ने दे दिया था, पी लिया चा पानी। अच्छा, ठीक। ठीक से तो बेटी आऊंगी, फिर इतना कर लियो मोटा मोटा। हाँ, मोटा मोटा करके आज ये ताई बाट देखूंगी मैं, तो फेटे बिना ना जाऊं। ठीक से। आए देखो ना, कितने नखरे से, हैं, नखरे खत्म ना होते। एक बात कहूँ, चार सुनावे से, और न्यू कह से, "ए भाभी, तू तो फोन ना करती, तू तो बुलाती है कोन्या।" आए फोन की बुलाने की कसर रहगी, जब तीसरे दिन आप आ जा हो बटेवड़े के गेल्या, और इसा यो बटेवड़ा है, लेके बाइक पे पाछा बैठा के जब आ जा से। बटेऊ तो होया करे साल 6 महीने बाद ता सुथरा लाग्या करे, पर वे इनका तो शर्म है ना, ले तगाजे तो जा, और उन्हें डगा दियो आड़े, आड़े ते। ना तो वे ना डट जाएंगे, और मन्ने कैसे आवे से? एक या भी जिब्बा कर देगी। अंडे जाओ इनके आगे पीछे, खा है, छेरे हैं। के बात, पंखा ना चला रही? आगी तो। आगी मैं। पंखा के ना चला रहा, बंद कर गी पंखे ने ते, चाल याड़े ते, संभाल कोने इसने। बंद कर गी। और न्यू बोली, बोल्या, डांगरा बचा रहा पंखा जी, ऊं तो जी लावे है, और वो जी काटे है। हाँ, ऊं जी काटे से। बोल्या, इन्वर्टर सिंगल बैटरी का से, बोल्या, सीटी मार जाएगा, बोल्या, वो भैंस ब्याता रही से, बोल्या, उस पर चले जाएगा। थोड़ी मैं तने तो लाइट गई होगी, इतना तो इन्वर्टर चार्ज होगा, दो पंखे तो चले जाएंगे। मैं तने कहूँ था ना, डग ले आड़े ते, ठीक है? चाल पड़ांगे। और आने नाटू था मैं ते। अरे सुन ले तू, ये बहना बाकी मैं देने लेने की कोई जरूरत नहीं ना, मैं लियो ना आप लियो, ठीक से ना? मैं क्या मने लेता? की जरूरत ना से। ठीक है। हाँ, अरे हाँ, तू आड़े ते डग ले बस। पता ही नहीं, बस मैं आऊँ जब चलांगे। तो या चादर दे दे, इस पर तो बिल्ली ने बाथरूम कर रखा था। ले तो गाजी तो काट दे, भूंडा हो जाएगा। मैं तो बाथरूम आले पे बैठा रहूंगा। ठीक है। हाँ। ए भाभी, दूसरी बिछा दूंगी। भाभी शर्मा ले थोड़ी, हम चले जावांगे। तू बता, अच्छी तरह बटेऊ की वाकर लाग रही हूँ, नई चादर ले आऊंगी। आड़े के कोई सोवे है? वो तो मन्ने बेरा था भी चादर नहीं लिया। अपनी ने ले जा। अगर ना भी लियावेगी। ना, नहीं। इन्हें भी ले जा। ठीक सै, यो तकिया भी दे दे तै। अपना आप ले ले, ठेका ना ठा रे, ले पकड़। 1 साल में थे आगे, 4 साल में आवांगे। तू तो इसा काम कर रही है भाभी, मेरी गेल तो चाहे किम्मे भी करे, इकलौता ननदोइया सै, इसकी तो कम से कम इज्जत करे भाभी। इनकी बता, ले आऊं सूं, बताई भी नहीं भुंडी पे। भाभी, जाण का टाइम आ गया, तू इन्हें ठाण लाग रही सै, अरे इनका नई चादर डटेगा, जब तो नई चादर बिछाओगी। तू समझती कोन्या, या न्यू कह है कि जाओ डग लो, आड़े काती डट रही है सो। ठीक, तू ना समझे कदे भी। मैं समझेगी बात ने, कितनी स्याणी सै या। ठीक है। बीपी हाई मत करो, बीपी हाई मत ना करे। खवा के ले रही इसने यो, अकड़िया में कड़कड़ मार। भाभी, इसने तो जो खवा रख्या, खवा रख्या, तेरी माँ ने तेरे के खवा रख्या सै? बड़े छोटे की इज्जत करनी सिखा रखी है ना। लाग रही, न्यू बता के कसर छोड़ दी, बता के कसर। ना भाभी, कोई कसर भी ना छोड़ती और करती भी कोन्या। चलो जी, चलो, मैं वो रोटी पानी ले आऊं बना के, बैठ जाओ, ठीक है? हमने ना खाने तेरे हलवे, ठीक है, ये जोड़े हाथ। भाभी, हम तो चालां हां। हाँ। यूं ना जाया कर, बैठ जाओ, मैं रोटी पानी ले आऊं। जाना है, जावां सां, चलो जी, आ जाओ। अच्छा, इतना जी करता तो जाओ ते, चल ननदोइया, लिकड़ बाहर। लिकड़ बाहर है। आए, दोनों लोग लुगाई पूरी मरोड़ में हो रही है। ईब तै कुछ लेके ना जा, और उनने के बेरा मन्ने उनकी सुन ली। ईब तै बेबे जाते जाते वा बात सै भलाई ले सकूं हूँ, लेके वे कुछ जावे नहीं, और भलाई भी ले जागी, और मेरे सूट भी बच जाएंगे, ले दे दूं। ईब तो जावे है वे। अरे ननद। हाँ भाभी। रुक जा ना, कित भाभी के रुक जाऊं, तन्ने रुकण का काम छोड़ रख्या सै। इसी कुछ बात कोन्या, न्यू क्यूकर तन्ने दे ले बिना घाल दूंगी। डटी आई, आई मैं 2 मिनट, डाटियो बाइक ने। डट जाएगा वो तो ना, तो भीतर आ जाएगा। भाभी, भीतर क्यूकर आ गया, आ जाएगा जी, इसी तन्ने इज्जत राखी सै, भीतर आण का काम छोड़ दिया सै। चल, पीछे की बात पीछे गई। और देख, कितना पैंट कमीज ले रही हूँ, के बढ़िया। और वो तो इसा मरोड़िया सै, वो तो एक बार जिसका पत्ता काट दे ना, वो काटे दिया करो, मुड़ के भी कोन लखाया करता वो। मना लेंगे जब, इसी के बात वो मानने तो कोन्या, वो इतना लाड राखे, इतना लाड राखे, अरे कट जाता, कति कट जाए। वो अपने में दम होना चाहिए मनाने का, ठीक है ना, वो दम है मेरे में। अरे भाभी, देख लिए, क्यूकर मना। चल ठीक सै, ये सूट देख ले, और या उसकी पैंट कमीज रही, और देख ये सूट रही, न्यू क्यूकर जान दूं मैं तन्ने, एक बार देख ले, तेरा पसंद आ गया ना। भाभी, बहुत बढ़िया सै, मैं ना लेकर जाती। ना, ना, तो न्यू क्यूकर घाल दूं? ठीक सै, ना सही कह, न्यू क्यूकर घाल दे। और ये रुपये, ओहो, रुपये भी घणे सै, सही कह है। मांग थी, इसने तो ले लिए। न्यू क्यूकर घालने चाहिए? खेल रही थी। भाभी, बहुत सुथरे सूट ले आई तू, के चाला पाड़ ले, तगाजे तगाजे तै आया करूंगी। चल ताई। मीनाक्षी। हाँ ताई, आज तगाजा है मन्ने बेटी चालण का भी। ए ताई, के तगाजा? तेरा बड़ा दिन रह गया था, मैं तो देख, मेरे भाभी ने रुपये दिए, ये सूट दिया, देखिए। ये बेटी मौज कर दी। और आई। हाँ ताई। ये तो टोपली लाई थी, वे दे दिए, बहुत बढ़िया करे बेटी तन्ने। और देख ले। मीनाक्षी, तू तो बड़ा चाला पाड़े, बहुत सुथरी लगी बेटी। चाला के पाड़े भाभी, तो देख अपने हाथ का दे दिए। एक आधा तो दे जाता, तो सारे ले लिए। भाभी, साल भर में आई सूं, एक आधा क्यूकर दे जाऊं? अरे, कहने तो ऐसा चाला तो नहीं पे पाड़या है ना, 150 के माथे मारया करती तू। और मन्ने भी चालबाजी खेल ली। मन्ने बेरा तू सुनाएगी बातां ने। क्या की चालबाजी? थारी कुछ बात सुन ना रही मेरे तो बेटी। ए ताई, सुन ले बात। हाँ। आया करती ना जब, हाँ। जब 150 का सूट और 50 रुपए न्यू दिया थी, चाहे 1 साल में, चाहे 2 साल में। इब के मन्ने न्यू कह दी, मैं कुछ ना लेके जाऊं, इन्हें सुन ली। सफाई तारण दी है, सोचा नाटेगी। ओहो, इस चक्कर में ये न्यू के न्यू दे दिए तो अपने आले सूट, मैं भी कहूँ, ये ले आई थी या तो। चल ठीक सै, तो ननद मेरी होगी गलती, और आज पीछे ना जो ले आऊंगी ना वो तन्ने ही दूंगी, पहले तू सिमाइए, बाद में मैं सिमाऊंगी, ठीक है? बोल बड़ाई में लागी रही भी, तू सोची ताई आगे बोल बड़ाई में बनेगी। ना ताई। साची क्यों ना बना देती, न्यू बता। साची ए बनाऊंगी ताई, मैं भी बस ये सोच रही थी कि मेरा घर लोटा है, घर लोटा है, इस कारण मैं ना दिया करती, पर इब अपनी ननद ने खूब दूंगी, ठीक है? एक बात है, तेरा घर लोटा है यार, जन्म ले रही सही का भी हक से, हक बेच के जा रही सै। ठीक है ताई। हैं, तू इसे चाले पाड़न लाग रही, अर बता के तो बथेरे छोक लावे थी तू तने, अक मन माना लिया कर, मतलब जो कुछ कह दे तो ऊपर दिया करूं। अर ये या बताओ ले, एक सूट पैंट बुशर्ट 50 रुपये आए आज जमाने में। तू भी तो अपने घर की बड़ाई चाहवै है, या नहीं चाहती। ना ताई, होगी मेरे तै गलती, ठीक सै ना? अरे खूब दूंगी, तू बैठ जा, मैं अपने नंदोइया नै बुला के ले आऊंगी। भाभी, एक बात तो, मेरे तो माँ कोन्या, मन्नै तू दिखै सै ना। और तू नहीं बुलाती जब भी मैं आई। न्यू आई नै, कोई चार आदमी न्यू ना कहेंगे दे आती को। ना, सोलह आने की बात सै, बहुत बढ़िया करा बेटी। अरे मैं अपने नंदोइया लेण देण की भूखी ना हूँ भाभी, प्यार तै बुला लिया कर। एक सूट और पैंट बुशर्ट भी ले जाऊंगी। और उड़ै दिखाऊंगी तो तेरी बहुत बड़ाई है। देख, बिना माँ के के सुथरा दे। इब बुलाऊंगी और बहुत बड़ाई भी करवाऊंगी, ठीक सै ना? जो गलती होगी ना, पीछे गई। ठीक सै। दे लेके चालण दे, बटेऊ बाहर खड़्या। अरे ठीक सै ना। अरे भाभी, सुन ले, कोन्या आवे, जाण दे नै, उन्हें घर आके मना। देख भाई, या बात गलत है ना, बांध तान दे के बटेऊ भाळना चाहिए ना घर से। वो बात तो ठीक है बेटी, जब कुछ रूठा सूठा ना, ना, तो बुला ल्याण दे। ए ताई, वो भी सै दिमाग का है, उसका जब छो उठ जा ना। मन सब भाई को बेटी। हाँ, मेरी मैं बेइज्जती बतेरी कर दी थी, चलो, ये तो समझ गई। चलो बेटी, जो ढाल समझ में जाओ, ढाले बढ़िया। नहीं बिना समझ जब के बिगाड़ ले। चल ताई, बैठ जा, तू भी फेट जाइए, आ जाएगा भीतर। दे बेटी, तो बढ़िया दे रखी है। हाँ, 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 बढ़िया दे रखी है ताई ने। बैठ जा ताई। ताई, बैठ जा ना। हाँ बेटी। हाँ ताई। देऊं तो तेरी भाभी अच्छी सै, बुलाण गई सै। हाँ, और? है ना? ठीक है, महसूस तो हुई या बात। पर बेरा तेरे बेटे का के तगाजा लाग रहा था। डटै नहीं, मैं बड़ी ना, जब पी पी कर लाग रहा था बाइक पर, ताई, तगाजा तक के लाग रहा था, इबके में तो उसकी घणी बेइज्जती होगी। वो कह, जै बार बजे में बेइज्जती तो होया करती, इबके में घणी होगी। चादर भी काढ़ ली, पंखा बंद कर दिया, गर्मी में बैठे रहे 2 घंटे सारे पे। भाभी, आया नहीं। भाभी, आया नहीं? कोन्या आया वो ताई, करड़ा रूस रहा सै। भाभी, क्यूकर मनाऊं, बता। मैं तो चालू सूं, वो ना मेरे पे भी छो मार ताई। बात सुन ले। हाँ ताई। देख, तेरी भाभी इस्त्री ढाल बोली है। हाँ ताई। तेरे ते गलती मानी है। हाँ ताई। तो बेटी, उसने समझाण का काम तेरा है। ठीक सै ताई। बेवानी तो हर तरियां समझा दे बेटी, ये पीर बना नहीं बात जाकर। ना ताई, मैं समझाऊं। ठीक है। अरे, कोई ना अड़े पाओगा, काली ना मान तू। ए ताई, फिर मेरे पे भी न्यू कहा, तू ना सहता अड़े पर भीतर ना आया, न्यू बोला उसने भेज दे तगाजे पे। हाँ। तो बेटी, देखे, सोच ले बेटी, थारा छोटा बड्डा ना है, अर असनाई छोटी मोटी बात आप बिगाड़ा नहीं करते, अर मर्द माणस का एक बार दिमाग खराब हो जा ना, फिर वो ना खुदा के तनान किया करता। ना, गलती तो है मेरी, मन्ने गलत व्यवहार करया उसकी गेल्या। अर बेटी, तू यो व्यवहार जो करिया छोरी का चादर काढ़ ली, कि मैं तेरा चोरी ठगा तेरा के मैं हड़ लिया उनने, अब तू किस बात ऐसा व्यवहार कर रही है बटेऊ गेल्या, हैं? बस मीनाक्षी, जाके ना यार मेरी ओर तै माफी मांग दे यार, आइंदा इसी गलती नहीं ना भाभी, तन्ने गलती का एहसास हो गया है, बड़ी बात सै, मैं समझाऊंगी, ठीक सै, तू चिंता ना कर। और मैं फोन पे बतला लूंगी, माफी मांग लूंगी, ठीक सै? फोन पे बतला लिए, ठीक सै। और तू जा फिर, कदे और गरम हो जा, ठीक है, तन्ने भी छोड़ के चला जा। हाँ। तेरा भाई भी कोनी आखले भी वही छोड़ा होगा। ए भाभी, वे ना न्यू कर ले, सूट साट लिया। अच्छा ही। हाँ, मान तान का दे दिए। हाँ, ये देख छोरी करके जीना बन गई सै। माँ बैठी हो तो सोच रही है। ए, मैं भी दूंगी मान तै। ए बेटी, उरे ना ए। गए। आ गया नाती। उरे ना ए बेटी। आ जा, एक बार आ जा। आऊं सूं, आऊं सूं। हाँ, 2 मिनट डट जाओ। हाँ, ताई। अरे बेटी, तू इसी बहादुरी, कम से कम या सूट लावती। अर मैं मारी देन ताई नहीं आई, क्यों आई सूं मैं? ए ताई, मका बाहर आ जाए, वो इसा छोला कदे मन्ने न्यू का तू बूढ़े बैठी रहना कि आई, और उसका बीपी हाई इतना हो रहा है, घरां जाके सीधा इसी बात में बेटी बीपी हाई होया करे। ये मैंने तो ये ना 1000 रुपये दे दिए मेरी ओर से, ठीक सै? रहन दे ना भाभी, पहले मैं बतेरे दे ले जा, ले जा बेटी, ले जा। ठीक है, और लाइन में ले जा। ठीक है, आराम से जाइयो, ठीक सै? ए भाभी, आज न्यू महसूस है, मेरी माँ बिना ना मन्ने अच्छा लग गया ना, बस मेरी गलती थी। ना, मेरी माँ की कमी लग गया करती, मैं जाया करती। भाई बाप जय पार पा जा करे बेटी, माँ बाप के किसे बैठे हैं। सही बात है ताई। अच्छा बेटी। ठीक है। ठीक है भाभी, चल। ठीक है। ध्यान रखिए अपना। ना, ठीक है, आराम से जाइयो। ए ताई, गलती तो मेरी ये थी, मन्ने बहुत गलत व्यवहार करया ताई, बहुत गलत व्यवहार करया। क्यों करया बेटी, तू न्यू बता, तन्ने किस बात का तन्ने गलत व्यवहार करया? तेरी ननद में के कमी थी? क्यों, कमी थी? कमी तो कोसे में भी कोन्या, पर मेरे न्यू सोची क्यों घर लौटाया, के फायदा है? अर तो दूसरा की न्यू सुण सुण के ना मैं न्यू सोचती, मका छोड़ दे ने, के दे तो के फायदा है? ना बेटी, छोरी का लिया दिया आगे आया करे, अर जो छोरी तै न्यू बतावैगा ना, अक ना लुट्टे है घरे, उनका कदे ऊपरला भी नहीं बाजा करता, हमेशा तो नीचा देखेगा दो आदमियां में। अर जुकर तू है और अपनी नणदा की बड़ाई तू तो बोल भी नहीं सकती। ना, सही कहे ताई, जो गलती होगी ना होगी। अर इब है ना मीठी मीठी चाय प्याऊंगी तन्ने जिब जाइए, ठीक सै ना? बेटी, पाणी ल्या दे, गर्मी सै, चा ना पीऊं। ना ए ताई, चाय प्याऊंगी, ठीक सै ना? जी दुखी होगा, कई बात इसी बता दी छोरी ने। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने, बच्चां ने प्यार, बचलां ने आशीर्वाद, म्हारे तै बड्ड्यां ने राम राम जी। हमने जो नाटक बणाया सै तमने देख लिया होगा। भाई, किसे भी भाभी ने न्यू नहीं करना चाहिए। भाई, नणंद आई है, 10 रुपये पकड़ा दिए, एक सूट पकड़ा दिया, अर जणू तो बिराणी घर में आई है, तेरी कुछ ना लागती। ना भाई, तू किसे की भाभी तो तू किसे की नणंद भी है, तन्ने भी कोई न्यू दूध करेगा। या जो व्यवहार तू करे है, तेरे साथ होगा जब तन्ने कितना का अच्छा लगेगा। भैया, अपने ते पड़ता लाना चाहिए। अब जो व्यवहार मन्ने अच्छा लागे ना, वो ही नणद गेल्या करूं, ताकि भाई, भगवान के दर्जे में सारी बात लिखी जा है। भाई, कोई किसी की गेल्या अच्छा करे तो भगवान दोगुना अच्छा करके उसने स्वागत करे है, और जो कोई बुरा थोड़ा सा करे है ना, तो घणा बुरा हुआ है उसकी गेल्या। तो भाई, ऐसा ना करना चाहिए। बोला, जैसे तेरे विचार हैं वैसा ही फल त्यार है। जैसा तू किसे गेल्या व्यवहार करे, तन्ने ऐसा ही मिलेगा। म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम जी।